जय धरम। जय धरम। तो एन ओन्टा बहुत ही बढ़िया संदेश चिआ बेद्दा लगदन। इन्ना सहनाई बरवा टोली चलियो राँची की धरती नू इन्ना जे धरम बाबा देवा उराँव रअस, ईस गे एड़पा नू सरना झंडा इजता लगदम। ते इदिन ती पहले एन बआ बेद्दन कि सचमुच नम्है सरना झंडा मल रहचा, पहले दूसरा धर्म और दूसरा धर्म की देवी देवता मनालियर, लेकिन इकला हूँ सुख शांति मल ख़क्खरा। तो ईर गही इन्ना विचार बंचा कि सचमुच एड़पा नू नमा गे सरना झंडा इजताना चाही और स्वयं की धर्म हिको और स्वयं की सरना झंडा हिको, इन्ना विश्वास मंजा। इन्ना विश्वास मंजा, अदिक बाद निंग्है इन्ना इजतालदय बा। हाँ, हाँ। और तारा तो बता छोटा सा संदेश कि का विचार अलग थी कि आज तोर अगुवाई में आज झंडा गाड़ी होवा। जय चाला। एंग्है विश्वास एन्देर मनो, आयो गे विश्वास नना कि एंग्है एड़पा नू गुरु बाबा धरम बाबा संगे एड़पा नू बरचा से ले एन नन्ताचकी रएन, से ले एंग्है अम्बा एकसन हूँ नना लिया, एकसन हूँ सुख शांति मा ख़क्खरा लिया। से ले एन बाचा आन अरा आयो हूँ बाचा कि बेटी निंग्है औंदा परिवार रअनय, औंदा परिवार नू नीन अपन धरम नू ओन्दरय बेटी, एकसन हूँ सुख शांति मा ख़क्खरो, निंगन चिचकी रएन बेटी होरमी सपना रूपे, निंगन निंग्है औंदा परिवार रअनय, आरिन औंदा हूँ नीन ओन्दरआ ओंगदी चाला आयो गही धरम नू बेटी, बआ के एंगन आयो सपना नू हूँ बाचकी रहचा, और आयो हकीकत हूँ एंगन बई। से ले एन बाचान कि बाबा एकसन हूँ अम्बा नन्ता, नीन एकासे एंग्है गुरु बाबस धरम बाबस नंजकर दस, अन्ने लेखा एड़पा शक्ति एंग्है धरम बाबस गने नन्ता, होरमी सुख शांति ख़क्खरो बआ की बाचकन और एन नन्ताचकन दादा उन्दम बआ की जय धरम बअदन चाला। तो सचमुच ही तारा उराँव ईर हूँ काफी परेशान रहचर, ये परदेसिया उराँव ईर हूँ काफी परेशान रहचर, लेकिन इन्ना सचमुच सरना झंडन विश्वास मंजर और सरना झंडन एड़पा इजताचर, तो आसे सुख शांति ख़क्खरा ली। अक्कुन तारा मइय्याँ घरी ईर होरमा विचार मंजा कि नमा गे होरमर गे सरना झंडा की किइय्या, अपना स्वयं की धर्म की किइय्या बरना चाहिए और बढ़िया से प्रेम भाव से रहना चाहिए। जय सरना। जय सरना।